कप सिरप्र कला कारोबार पश्चिम उपकूल ओडिशा लंबिछि चेर औषध नारे विष बिकुथिला दलाल गदा होइछि लक्ष लक्ष टंकार कप सिरप जो सिरप को कफ काश भल करबा पई व्यवहार करा जाए ताहार आउ गोटे दिग विषय सुनिले आपण को मुंड घुरैदेब यह केबे निशा पई निशाड़ी व्यवहार करुछंती लगातार भावे पश्चिम ओडिशार विभिन्न जिल्लारू जबत हेबा परे एबे राजधानी धरा पड़िछि कप सिरप्र कला कारोबार। यह कौनसी डिस्ट्रीब्यूटर बा स्टॉकिस्ट को गोदाम दृश्य नुहे बरंग बेआईन भावे खोला बजार बिक्री होतिबा विष बोतल कटक बादामबाड़ी भुवनेश्वर मंचेश्वर पर्यंत रेड बेले मिली 60 लाख रु अधिक मूल्यर कप सिरप। सो गोटे अंशुमान अभिजीत साहू राजा जे खोर्दार पिला अछि भरतपुर खोर्दार ताको धड़ा जाइछि ताकर दुईटा लोकेशन से गोटे कटक लोकेशन रो से गोटे ट्रैकन कुरियर प्राइवेट लिमिटेड ताकर थ्रू रे एटा ह्यूज क्वांटिटी रे मंगई थिला बादामबाड़ी रे सीजर हिछि तार फॉलो अप रे मंचेश्वर रे सीजर कराई छी। कप सिरप माफिया अंशुमान अभिजीत साहू थिला ए विष कारोबार मास्टरमाइंड ट्रक इन कोरियर प्राइवेट लिमिटेड जरिया चालान करुथिला कप सिरप बेआईन भावे बिहार आणुथिला और दलाल साहाय्य भुवनेश्वर बिकुथिला केवल भुवनेश्वर कटक नुहे सारा ओडिशा रे विष बुणुथिला अंशुमान ट्रक ट्रक माल ओडिशा पहुंचीबा परे किए केते कप सिरप नै बिकुथिला तार खोलताड़ आरंभ होइछि। अभियुक्तर घरे रेड बेले 25,41,000 नगद टंका सहित अनेक गुड़िए कागजपत्र मिली जना पड़ी 2 वर्ष धरी बेआईन भावे ओडिशा को सप्लाई करुथिला ई कप सिरप। एटा को टोटल फाइनेंशियल इन्वेस्टिगेशन करिवो अरे आ ट्रैक ऑन करबो जो फॉरवर्ड बैकवर्ड लिंकेजेस रे जे अन्य माने केमति के इन्वॉल्व होची कोठी आसे एठी आसला पड़े पुनी कहा कहा केमति बटा हुए और एटा ट्रेड रे अन्य के माने अछंती तो इंडिविजुअली जहा बर्तमान लागू छी से किंग पिन होची तापरे ताकर जहा डिस्ट्रीब्यूशन नेटवर्क थो से इंड्यू कोर्स आसीबो। विभिन्न कॉलेज स्कूल मेडिसिन स्टोर और पान दुकान ने पेटी पेटी कप सिरप मिलुथिला बिना प्रेस्क्रिप्शन ने छात्र छात्री हाथ को बढ़ाई दि जाउथिला विष बोतल ड्रग्स गंजेई परे एक कप सिरप संधान पाइथिला क्राइमब्रांच एसटीएफ ड्रग कंट्रोलर मिलित चढ़ऊ परे ए निशा माफिया को गिरफ्त करा जायछि किंतु एबे भी कप सिरप पछर गडफादर फेरार। भुवनेश्वर कैमरा पर्सन अजय और विनय आशुतोष महापात्र सौभाग्य परिडांक रिपोर्ट कनक न्यूज।